आची बात हजारो सालेती केरेच, आज बी केजरेच लोक तरी बणे। आ बला वात देखो कतरा जल्दी स्वीकार करच मनक्या। सैराट पिक्चर जे हप्ताम रिलीज वे, वो हप्ताम एके तांडेम परश्या कतराक तयार वे? एके तांडे माई आठ परश्या, आठ आरची अन आठवो लंगडे पांगडे। वो लंगडे पांगडे पकडो न आत्मानी चेंदो। देखनी रे तू, खरी वातेन कतरा तकलीफ छ। कवडी तकलीफ छ खरी वातेन। दुधेवाळो रामपोरेम थंडीर माई दूध मातेप लेन परच, काका, दूध घ्या, दूध। कोनी पेत हो, जाऊ द्या वापस। ओर लारलार आवच, काका, दही घ्या ना। खाडबडस खात नाही। खाडबडस खात नाही। ओर लारलार आवच, काका, तूप घ्या हो। तूप आमच्या नशिबात नाही। मग करता काय? बस जामण पियाचं आणि टनाटण झोपायचं। रातेर 4 वाजता आये तो बुमलावाळे। बोंबील घ्या, बोंबील। येऊ द्या कोपऱ्यावर। रातेर 4 वाजता बुमलार डाला ठालो। कोपरा पर। केनी केनी मळेनी तो वो जावच न वोन कच, दादा, पैसे घे न फक्त आम्हाला सुंगून घेऊ दे बस। सुंगू नको, ही गोंदरीच घेऊन जाय। तोंडावर घे, सार रात झोप। हा, बदलो काळ, बदलगी वेळा, बदली दुनिया सारी रे सेवा भाया, कुपार काढे तारी, हे आई वाया, कुपार काढे तारी। आहा, बदलो काळ, बदलगी वेळा, बदली दुनिया सारी रे सेवा भाया, कुपार काढे तारी, हे राम राया, कुपार काढे तारी। हा, हरदयायो मन भूमाल कळो मने ना बाबा गो, आयो कली रोई काळ तर मन लागो। अरे तू अवतारी सूत्रधारी, ए, तू अवतारी सूत्रधारी, तारे हाते मा दोरी। देवा बाया, कुपार काढे तारी, राम राया, कुपार काढे तारी। हा, बदलो काळ, बदलगी वेळा, बदली दुनिया सारी। रे सेवा बाया, कुपार काढेस तारी। हे आई वाळा, कुपार काढेस तारी। तार कुपार काढे। वा वा। कहा? हाव। आत लोक पले पले बदलरेच, हमेन बदले मत, हमार बुद्धी स्थिर रखाड, बाकी बाकी काई चाहिए? बाकी काई चाहिए, काई जुनो काळ रस। बापरे, एकच हम नंबर। दो। हमारे 16-17। खरो केरो। काई? 16-17। हम दो। हमारे 16-17। कद देखो तू? मार घरे 14। हाव नी, खरो केरो। फुल क्रिकेट टीम। दी तीन एक्स्ट्रा ही जवळ माय। अब हम दो। हमारे दो। पच चाहे तू कती खो। जुनो काळ र। जुनो काळ। लोकून पाप कोनी कळो का, वो लोक अनाडी वेत्ते। हा। जुजु सुशिक्षित वेरेचा, जुजु पाप कररेचा। हा, हा। जुजु सुशिक्षित वेरेचा, जुजु एकमेकेर चूक काढेर ताकत आवगी। ज्यादा आरी। नाम्या? हा, महाराज। घरेर माई सासू। अन ससरो। उ तो छच। पच? पण खतरनाक जोडी। खतरनाक जोडी, सासू आणि बोडी। येनेरो एकमेकेरो विश्वास केरो केप ज्यादा छ? मार हिशोबेत कू काय? हा। मारा दोईर एकमेकेप विश्वास छे। सासूर बोडीप छे अन बोडीर सासूप छे। मग कुचू छ। कुकरन सक्का बापस थतो। सासू जना बोडीन पेली वणा देकेन जावच जना सोनेर अंगठी ले जावच। नवीन नवीन ले जाणू लागच ना महाराज। विश्वास छ। बे। जना वायार बस्ता पाडेन जाव, जना ई डोकरी बरका बरकान कच, भिया, पिसा भलाई शिल्लक जाय तो, पण साडी आची लाव। हाव नी? काईची? विश्वास केरो छिन तू? समजेन झपको आय। वायान जावच जना दागिना लावच। हा। आचे आचे दागिना लावच सासू। हाव नी? मार बोडी आज दिकायची आहे। वा वा। काईची? विश्वास केरो छी नी? समजेन आय पर। वाया वेगो, 1 मिना वेगे, 2 मिना वेगे। वेगे महाराज 2 मिना। पच बोडी कच सासून, फुपी। हा। म 2 मिना वेगे मार बापे घर कोनगी, जान आवचू। आवून कोनी कुण क? हा? कोनी केन कुण लढाई कर? ई कच जो। जो बाई। पच आ बोडीन गचप जाणो नी। गचप कसेन जाय? पण बोडी 5 रुपयार पावडरेर डब्बा। आलमारी माय। वोर बाप दच जे आलमारी। हा, एकी बुकाम फुट जाव। असी तो आलमारी देरच। एकीच बुकाम येर बाप दिनोच मन आलमारी, कोटाम पडीच। खरो केरो। 5 रुपयार पावडरेर डब्बा। 5 रुपयार पावडरेर डब्बा आलमारी। मिची मिचाई fair and lovely पुडी। उई आलमारी। उई बी आलमारी माय। आलमारी। हा। आकीन लगायर। आलमारी माय। होटेन लगायर। आलमारी। मातेन लगायर। उई आलमारी। तुटी तुटाई घडी। आलमारी मा। फाटी फुटाई साडी। आलमारी मा। लगाई चाबी। लगा दिनी चाबी। चाबी लेणून सासून केणू, फुफी तार कन रे द, म मार बापे घरती जान होटो आऊचू जना मन दे देस। सोपा छ फुफी। पच? फुफी गेफी कोई छेई महाराज। परसेम चाबी। फुफी आई जाय। परसेर मायर खानाम चाबी आहे। हा। ई वर तांडरीन वदन दरायच बाळ्या। करा। पर्स दरायच अन दवाळीन गिफ्ट किदो छ बापू। गिफ्ट। महाराज, खरो का तू, ई पर्स कत रच? पर्स आता खांदे। खांदे पर छ न बा। हा। येर तांडरी काई कर मेली। हातेम ले मेली, हणू हलाव पर्स। पर्सेर शोभा खांदेप छ। मको किरण येन खांदेप ल। कोनी भ्या, ई ज्यादाच मोटो वेगो केला, पच मको हाल पलेर। 2.5 फुटेर तो करन लायची। पण येर किरण भडा खेतेर माई बी लेगी परमेदन। पण ले जाय का तो टाइमच छेनी ले जायन कती तो। ओम काई ले जावचो? ओम काई ले जावचो? दाळ, बाटी, भाजी, असो वसो ले जावच खेतेमा। पण कालेन सांज बणा होटो आई निस्त कसाच लेन चले आरी, पोता नर वरलार। वेत्तो कोनी? म विचारो मको बाई परबाती तो पूरो पर्स लेगी ती, पोता कत छ? भ्या चिलाटीर बोचका खोस लिदो कला वाटे परेरो। बदलो काळ बदलगी वेळा, बदली दुनिया सारी रे सेवाभाया, कृपार काळेस तारी रे रामराया, कृपार काळेस तारी। बोला। नाथ भुलागो प्रभु आज, छेनी वो मजोर, करताणी प्रभु तारी लागी मन लोर। आजकाल ये नाते माई रेगो कोनी जोर, करताणी प्रभु तारी लागी मन लोर। अरे हवा आई कलीर निराळी, वाट भुलागी खरी रे सेवाभाया, कृपार काळेस तारी रे रामराया, कृपार काळेस तारी। हा कलियुगेरो नाते माई छेनीच जोर, वा वा। करताणी प्रभु तारी लागी मन लोर। वा रे वा। हा, हवा आई कलियुगेरी, वाट भुलाई हमारी। रे सेवाभाया, कृपार काळेस तारी। हा, बणाये वाळो बणा दिनो जीवन मनक्यारो, करणी आची करो। जीवन मळेनी बार बार, जीवन मळेनी बार बार। बणाये वाळो बणा दिनो। वा वा। जीवन मनक्यारो, आहा। करणी आची करो। वा वा। जीवन मळेनी बार बार। वा। हा। जीवन मळेनी बार बार। वा वा। जे वयम नाईक साहेब समाजेर दिशा बदलो। हा महाराज। आज पछतावणी आव देखताणी वो वयम आपणो जवान काई कररो? आपणो जवान महाराज गपा गप 90 हाकलरो। हाव नी? जे वयम सेवाभाया समाजेर दिशा बदलो। हा, हा। वो वयम आपणो जवान काई कररो? आपणो जवान नागिन डांस मोररीम हेट। जान देव मोररीम। कुकरन समाजेन आंग ले जाया। काई समाज आंग जाय? जाय? जाच सकेनी। अरे, जे तांडेम जान नागिन नाचत छिचार, वो तांडेम अतरा विष छोडन आवच की तांडो 25 साल सदेम आयनी। आप सदेम आयच किमेत महाराज, सापच वाना वानार चाहिए, साप काई एक प्रकारेर छ काई? वळख के जाऊच वरमाई पहिले नंबरेर धामणा। धामणा म्हणजे 2 गिलासे वाळो। हा, वळख केरोच महाराज। वो धामणार वळख के जाऊ तमेन। हा। वरात नाचच आत। हा। अन धामणा हिंडू करच चारी वडीन। कोपरा पर। धामणान एकच काम। हा। कोई नवीन आयो। हा। ऐ। हा। लिदो कोनी? जमोच कोनी मारो। चला जो, एवढीच कच आपणो डिपार्टमेंट। डिग्र्या फटकन can भरीजला। दुसरे नंबरेरो। दुसऱ्या नंबरेरो सेंदाड्या। सेंदाड्या डिंडू। बारक्या सोदरा जो। हारो। हारो। सात-आठ गिलास पिलचन जीवेर उचवे जाव, इमेती लोटे की पर। हा। परती लोटे की वर। वर। राम भरोसे काम रचो। हा। तिसरे नंबरेरो। फेफरूट। फेफरूट। 10-12 गिलास पिलचन नाचेवाळेर गोळकाम भराव, नाचे नी। हा। नाचेवाळे निरा लातन बुक्कीच खपकाव। हा, वो फक्त कच सळसळ कररो माल कुटो, अन आप मन आतानी सारी वेन कुटो। ऊचा कुट खाऊ, फेफरूट। वरमाई सेती आचो प्रकारच परड। एक नंबर, परड मन घणा आवडच। 25-30 गिलास पिलचन थंडगार छेंडी देखन सुतरच परड। हा, वोन लेणूच रेनी। वाया लागो, वेतडू चलगो, नवलेरी कसेक छ, मार मित्रमंडळ कत छ, गरज छे परडेन। परड बिन घोर पडरच थंडगार छेंडी। बस। 3-4 दनेर बाद सदेम आवच परडन विचारच। हा। नी भिया। का रे बापू? हमार वेतडू आयो तो जको चलो गो। अरे वांदर, ओन बाल बच्चा वेगे घर। तू यातच पडो काई परड। कना बदल्या। अशी परड। प्रगती रे वाटे प जाया कना। वा, वा, वा। प्रगती रे वाटे प जाया कना। व्यसनेती बाजू हम विया जना। आंगणेम गाडी तारे आय कना। छोरा साहेब तारो विय जना। छोरा साहेब तारो विय कना। हुसेती शाळेम जाय जना। हुसेती शाळेम जाय कना। घरेम आनंद रिय जना। घरेम आनंद रिय रे कना। व्यसनेती बाजू हम विया जना। प्रगतीर वाटे जाया कना। वा, वा। हम बदले, युग बदला, हम सुधरे। युग सुधरा। हा। वा। पण आपण जगेन देख देखन जगेती ज्यादा बळरेचा करताय तम हम दुखी छा। आपण दुखी वेरेचा। आपणो स्वभाव काई वेगो? आपण एकमेकेती बळरेचा। आपणेन वाटच शेजारी घर सिंगल मजलार हो काई? आपणो डबल मजलार वेजायचे। हा वा। एक डोकरी केन लगी, बेटा, हा। हमार कळा, हमार टाइमेन वाया लाग। नवलेरीन वाट लगावा, बळदेन सजावा, बळदेर पुटेप नवलेरीन हुबो करन, वोर पुटेपर या हुबो रेन नवलेरी हवेली घालती ती। हा। हवेली मारे नायक बापूरी हवेली, हवेली लिंबड़ो सु ले रेस घुलरो सु लदेस वडलो सु वदेस हवेली। वा वा। वाट लगायवाळा लोक तो रोव। हा, महाराज। पण बळदेर बी आंकीमेती आसूर धाराव। आसूर धाराव। ही संस्कृती। वो नवलेरीन पकडेन चार चार बाई रेती ती, तरी मायरेर लोकून छडन जायर वोर इच्छा कोनी वेती ती। हा, महाराज। आजेर नवलेरीन पकडेन एकच भोजाई रच रे। एकच भोजाई छ, ओनी घुत्या देन आडो पटकरी। एकली धाटरी छ। कत जारी छ याडी ऊन कत नी। आणि एक दन मग धासच गो नवलेरीला। तो काय गाडीम जागा जिकरी। काय मातो फळले मन के? हं? ई डर छ। असो वेगो। आज भेन तरसच भाईन देखे सारू। खर वात। याडी तरसच बेटान देखे सारू। हावा। अन भाई तरसच फक्त की मारो भाई आतानी एकोणा मारकन बेच जाव येर सारू। बस। येर सारू तरसलेच लोक। हा, हा। हा, लाख कमावो हीरे मोती मगर कफन को जेब नहीं होती। हा, कतराई कमालो रे भिया, जे शेवटे पर्या जे कपडा ढाकच वोन खिश्या रेनी। खिश्या रेन रे, किमी गुंडाळ गुंडळून वाट लगातच बडा आपणे। भेन रोव मारी, देख चारी वडी, आय मोबिलेर वास, लाडोली रे मनेम आस, लाडोली रे मनेम आस। भेन रोव मारी रे, देख चारी वडी रे, आय मोबिलेर भेट चढाव। ए वा, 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 वा। हा, लहान तांडेरे माई रेणो वोरो आव, पाव जाय वोन मारो पोवरारो देव। हा, पायस भाया विलास भियान, पुरी करेस वोरी आस, लाडोली रे मनेम आस। हा, लाडोली रे मनेम आस। हा। भेन रोव मारी देख चारी वडी, आय मोबिलेर वास। लाडोली रे मनेम आस। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेन। आचो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। आय रे दवाळी वीरा, आयु वो वळेन, रक्षाबंधन आयु राखी बांधेन। कवी जगदीश आब लखुचू भजन। पुन्हा पुन्हा छेनी वेंडो मनक्या जीवन। ये जीवनेमा मळीच रे भेन, एरे सारू दे दो वोन भाईरो प्रेम। माफी मांगेन वोती मीठो रे बोलेन, पुन्हा कना होटो आईस। लाडोली रे मनेम आस। कुणसीज अपेक्षा वो भेनेर मनेर माई छेनी। फक्त सालेर माई तीन दन ओर करनाको काई, जे रसाळी, दवाळी आणि रक्षाबंधन। अरे 50 रुपयार साडी दरावो बाईन, ऊ ले जावच, तमार 50 रुपयार साडी गोक दच, ओर कनेर 1000-1200र साडी लावच न बाई ऊन बतावच क ई मार भाई दरायच। वा, वा। अतरा मोटो मन छ। हा, वा। ST bus stand पर हम हुबे वेरे, दी बालबच्चा लेमेली एक बाईन हुबी वेरी रोरी। अचानक वोर छोरान बलाई ऊ गोरमाटीर माई जना म ओर कन गो, मको बाई। हा। तू मको 2 तास वेगे आत हुबी छी पण रोरी छी, मको वेगो काई? काई वेगो? भिया कला मार भाईन कला राखी बांधेन गीती रे, मार भाई मार कनती राखी कोनी बंधाय, कोई रातभर वोनेर घर सवारे कोनी, कोई चहा पराय कोनी कला, मन वोरो दुःख छ। हा। मको बाई, हा। तार भाई तार कनती राखी कोनी बंधाय, पण तारो भाई समजन मको मन राखी बांध। हा, हा। राखी बांधीनी, पण ज्यादा रोयन लगी। डबल ओर कन 1 तास बेटो, ओर भाई बद्दल म चर्चा कीदो, जे ओर कनती राखी कोनी बंधाय, रातभर सवारे कोनी, वोन चहा कोनी पराय, 1 तास ओर बद्दल बोलो, 1 तासेर माई वो भाई बद्दल एक शब्द चुकीर कोनी बोली, आवडा मोटो कळजो छ ओरो। हा। वो भेने सारू म दी कडवल लको। हा, तू मारो याडीन बाप, बेटी छूं तारे भरोस, हे वीरा तारो दे द रे आधार, तारे बिना खोटो संसार, तारे बिना कुण मारो छ रे वीरा जगेम, दुःख भरो मारे भागेम, तारे बिना कुण मारो जगेम। हो आनंदेरो दन रे, आय कन कन रे, राखी बांधे सारू तोन आय तारी भेन रे, मीठो बोलवोन रे, दे देश प्रेम रे, लाखेरी दुवाई तोन दिय तारी भेन रे। मोवी वीरेणा, हुबी आंगेणा, चायेनी मोवी रे, दौलत तारी मन राखीरी आशा छ मन। मत दुखा भेनेरो मन। काई अपेक्षा छ? काई छे? चारणार अपेक्षा छेनी रे। छेनी, छेनी। कुणसी वर गीत विय, ढावला विय, काई विय, सेती ज्यादा जर केनी तरी शेराई विय ऊ भाई ना। तो ओरो भाई छ। हा, हा। ढावलाम गाई तो भाई बद्दल, गीदेम गाई तो भाई बद्दल। हा, हा। एकांदी ढावलाम की काई वो? हा, महाराज। वीरेणा। हो। बापा हातेर 10-15 एकर जमीन छ। 7-8 एकर मारसामू सरकारे वीरेणा। छ? छ का याडियो? ऊ कच, म जे शिळे पाते टकडाच खाताणी रेलूचू, मन काई चायनी, पण वीरा, तू आनंदेम र। वा।